समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। परिजीर्णं मिदं रूपं योगनिद्धं भवङ्गुरं भिज्जति पूतिसन्देहो मरणतं हि जीवितं। सर्वप्रथम गुरुवर श्रद्धेय कौण्डन्य महास्थविर भन्तेयात वन्दना। अथे यानाः थौं नं सुथय् न्हापालाक विहारस्थानय् झायाः ध्यान च्वनाः बुद्ध पुजा यानाः नकतिनि हे शील ग्रहण यानाः अथे नं मुनाच्वनु धइगु छुकिया लागि ले धाइबलय् पलखसां छकूचासां धर्मदेशना न्यनेगु लागि खः। धर्मदेशना न्यनेगु अवस्थाय् उपासक उपासिकापिन्सं जक बांलाक न्हाय्पं बियाः ध्यानपूर्वक न्यनेमाः धइगु मखु कि, धर्मदेशना याइम्ह व्यक्तिपाखें नं छुं छुं करुणु फलो यायेमाः धकाः भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु दु। व हे कथं बौद्ध ग्रन्थय् उल्लेखित यानातःगु कथं धर्मदेशना याइम्ह व्यक्तिं नं सर्वप्रथम छु स्वयेमाः ले धाइबलय् धर्म उपदेश यानाबिज्याइपिं उपासक उपासिकापिनिगु बुद्धिमत्तम स्वयेमाः, माइन्ड लेभल स्वयेमाः ला। अथे यानाः न्यनीपिनि गु टपिकय् न्यने इन्ट्रेस्ट क्यनाच्वंगु दु, अय् नं थुइकाः चाहिँ धर्मदेशना यायेमाः। आः थन बुद्धिमत्तम ला धाइबलय् झीगु माइन्डया लेभल छाय् स्वयेमाः धकाः कनाबिज्याःगु ले धाइबलय् पहिला श्रीलंकाय्, आः थन श्रीलंका झाःपिं उपासक उपासिकापिन्सं स्यू, मिहिन्तले धाल ला व थाय् स्यू जुइ ला। पहिलो, दोस्रो, अथे यानाः तेस्रो यानाः संगायना जूगु अवस्थाय् तेस्रो संगायना उकिया प्रतिफल कथं विभिन्न देशय् भन्तेपिं छ्वःगु खः। अथे यानाः श्रीलंकाय् चाहिँ सु भन्ते बिज्याःगु ले धाइबलय् महिन्द भन्ते वंगु खः। तर व सिन्हः न्ह्यः हे महिन्द भन्ते चाहिँ लंकाय् वनाः अन चाहिँ धर्म प्रचार यायेगु अय् छगू सोच दयाच्वंगु जूसा उबलय् राज्य यानाच्वंम्ह राजा वय्कःया नां चाहिँ मुत्तशिव धकाः धाइ ला। वय्कः चाहिँ देवानांपियतिस्स धाइम्ह राजाया बाः। आः उम्ह बाःम्ह दुबलय् वनाः धर्मदेशना यायेत संगु खः। तर महिन्द भन्तें छु सोचे यात ले धाइबलय् उम्ह राजा आः भति बुरा जुइ धुंकल, यक्व हे बुरा जुइ धुंकल। जि वनाः धर्मदेशना याःसां नं वय्कःपिन्सं थुइका काये फइगु अय् माइन्ड पावर छगू मदये धुंकल। अय्जुयाः चाहिँ जि छु याये, पलख जि वेट याये, जि पलख पिनाच्वने धकाः पियाच्वंगु जुयाः तेस्रो धर्म संगायना फुइ धुंकाः वय्कः मिहिन्तले अन वनाः ला श्रीलंकाय् झायाः अले तिनि धर्म प्रचार याःगु। धाइबलय् छु धायेत सनु ले धाइबलय् धर्मदेशना न्यनेगु न्यनेगु जक धयाः नं मज्यू। थःम्हस्यां थुइका काये नं फयाच्वनेमाःगु अवस्था दयाच्वन ला। अथे यानाः धर्मदेशना याइबलय् न्यनाच्वनीपिं उपासक उपासिकापिनिगु मनय् चाहिँ पाप घटे जुयाः ला पुण्य धइगु बढे याना यंके फय्क, अय्‌यानाः चाहिँ छु यायेमाः ले, धर्मदेशना यायेमाः धकाः कना बिज्यानातःगु दु ला। अथे यानाः धर्मदेशना याइगु अवस्थाय् थथे यानाः झाना झायाः ला किताब ब्वं थें ब्वनाः वा व लेक्चरय् वयाः धाइ थें धयाः अय्‌यानाः मखु। धर्मदेशना याइबलय् झीसं छुं नं युज यायेमाले धाइबलय् चाहिँ झीसं एक्जाम्पल, अथे यानाः उपमा, नेपालीं नं उपमा हे धाइ जुइ सायद। व निगू चाहिँ युज यायेमाः। छुकिया लागि ले धाइबलय् गुगुपति छगू निगू करुणु, छगू निगू पोइन्ट, व छु धाइ, बुझे जुइ मखु। व हे थुइकेया लागि चाहिँ उदाहरण, उपमा युज यात धाल ला छु जुइ ले, थुइ धकाः चाहिँ अय् नं झीसं चाहिँ प्रयोग यायेमाः धकाः कना बिज्यानातःगु दु ला। आः थुकथं धर्मदेशना याइम्ह व्यक्तिं नं चाहिँ फलो यायेमाः धकाः कना बिज्यानातःगु दुसा नकतिनि हे जिं गाथा छगू धया कि, परिच्छिन्नं मिदं रूपं योगनिद्धं भङ्गुरं भिज्जति पोतिसन्देहो मरणतं हि जीवितं धया। थुकिया अर्थ छु ले धाइबलय् झीगु थ्व रूप धकाः धइगु जीर्ण जुयावनी, डिके जुयावनी ला। अथे यानाः रोगनिद्धं भङ्गुरं धइगु झीगु थ्व शरीरय् रोग लात धाल ला एकदमै इजिली चाहिँ ब्रेकेबल हं झीगु थ्व शरीर धइगु। मफयावनी, छु धाइ झीसं बिग्रे जुयावनी धकाः धाःगु। अथे यानाः लास्टय् छु धयातःगु दु ले धाइबलय् मरणतं हि जीवितं। छु ले व धइगु धाइबलय् झीगु जीवन धइगु मृत्यु नाप छु जुयावनी, फुनावनी धकाः थ्व गाथां कनातःगु खःसा, आः थ्व गाथा छुकिया लागि कंगु ले, सुइत कंगु ले धइगु नं छगू खँ ला दनि नि ला। आः उबलय् भगवान बुद्धया पालय् सावत्थी नगरय् छम्ह गुरुमा, वय्कःया नां चाहिँ छु ले धाइबलय् चाहिँ उत्तरा धकाः गुरुमा छम्ह दयाच्वन गन, सावत्थी नगरय्। अब गुरुमाया वर्ष गुलि धाइबलय् चाहिँ 120 सिन्हय् अप्वः जुइ धुंकल। 120, अराउन्ड 120 ला जुइ धुंकल। अय् जूसां नं गुरुमा चाहिँ हानं का जि चाहिँ थथे आः बुरी जुइ धुंकल, जि मफया वये धुंकल धयाः यानाच्वनी मखु। बिहार छु सफा यायेमाःगु दक्व थःम्हस्यां याइ बिहारय्। अथे यानाः न्ह्याबलें हे झी भोजन याइबलय् पिण्डपात त्वनाः तिनि भोजन याइ हं ला। आः जि चाहिँ मफल, जिगु तुति स्यात, जँ स्यात धयाः यानाः चाहिँ च्वनाच्वनी मखु हं। आः न्ह्याबलें पिण्डपात त्वनाः जक भोजन याना बिज्याइ। अले छन्हु याना वंगु अवस्थाय् फर्स्ट दिनय् न्ह्याबलें वनाच्वंगु दु, तर व फर्स्ट दिनय् चाहिँ छु जुल ले धाइबलय् भन्ते छम्ह खन ला, खंबलय् पिण्डपात ला बीमाल, दान ला यायेमाल धकाः दुगुति दक्वं दक्वं हे दान यात। आः थःम्हेसित नयेत नं मरु का, म्वाःल धकाः फर्स्ट दिन मनसिनि च्वन। सेकेन्ड दिनय् नं छु जुल? सेकेन्ड दिनय् अय् हे जुल। थर्ड दिनय् नं अय् हे जुल। तेस्रो दिनय्। आः चौथो दिनय्, अले तेस्रो दिनय् अय् जुइ धुंकाः, आः चौथो दिनय् नं यानाः हे पिण्डपात त्वनाच्वंगु अवस्थाय् पिण्डपात त्वनाः भगवान बुद्ध वयाच्वंगु खन ला। भगवान बुद्ध वयाच्वंगु खंगु अवस्थाय् वय्कः गुरुमां लं नासें साइड वनाः छथाय् चाहिँ कुन्चाय् वनाः च्वनाच्वन। च्वनाच्वंगु अवस्थाय् आः गुरुमा ला एकदमै ओल्ड नि, 120, अराउन्ड 120 जुइ धुंकल। अले च्वनाच्वंगु अवस्थाय् आः गुरुमा चाहिँ गय् धाइबलय् आः यक्व बुढाबुढी जुल छु जुइ, ला ला लाताय् वनाच्वनी नि ला। अले तापानासे स्वइबलय् चाहिँ गुरुमा कुन्चा च्वनाच्वंगु दु। व छगू ला धिक्क व दइ नि, झुन्डय् जुयाच्वंगु त अय् नं खनाच्वन। अले सु ले धकाः भगवान बुद्ध ठ्याक्क स्वःबलय् गुरुमा छम्ह खनी। खंबलय् अले भगवान बुद्ध चाहिँ, अब छपिं ला यक्व हे मफये धुंकल ला। थ्व वय्कः गुरुमापिन्त चाहिँ आः उपस्थान या धकाः चाहिँ अन च्वंपिं मनूपिन्त यानाः कन ला। कंगु अवस्थाय् भगवान बुद्ध चाहिँ अन गुरुमायात खनाः ला, अन गुरुमाया शरीर खनाः चाहिँ थ्व गाथा परिजीर्णमिदं रूपं धकाः अन गुरुमायात देशना यानातःगु जुल। आः थन स्वयेमाःगु छु ले धाइबलय् मनलय् छु जुइ झीगु शरीर? छु जुयावनी? गंसि जक हे मखु, दुर्बल जुयावनी, शक्ति दइ मखु ला। अय्जुयाः भगवान बुद्धं छु कना बियातःगु ले धाइबलय्, एकेन भोगे भुञ्जेय्य धकाः, मखु, मखु, सरी। छु धाइ? एकनामकिं सब्बे सत्ता आहारट्ठितिका धकाः कना बियातःगु दु ला। एकनामकिं सब्बे सत्ता आहारट्ठितिका धकाः कना बियातःगु दु। थुकिया अर्थ छु ले धाइबलय् सर्वप्रथम मनूपिन्त माःगु धइगु छु? ध्यबा खः ला? मेकअप सामान खः ला? फोन खः ला? मखु। छु? आहार। छाय् आहार धयातःगु ले? म्वायेगु लागि शक्ति माल ला। अय्जुयाः चाहिँ सर्वप्रथम मनूपिन्त माःगु धइगु, त्वःते मज्यू धइगु छु ले धाइबलय् आहार धकाः भगवान बुद्धं कना बियातःगु दु। आः ओहो, मनूपिन्त चाहिँ आहार माः खने धकाः चाहिँ आः व गुबलें जुइ नि व छकः। नये हे मखंगु थें नइ नि, अय् नं मखु हानं। आः बौद्ध ग्रन्थय् गय् यानाः उल्लेखित यानातःगु दु धाइबलय् मनूपिन्सं सुथय् चाहिँ राजापिं थें नयेमाः ला, सुथय् हानं। न्हिनय् चाहिँ छम्ह ज्या याइम्ह ज्यामि दइ नि, उमिसं नइ थें यानाः नयेमाः। अले बहनी चाहिँ गय् यानाः नयेगु ले धाइबलय् छम्ह व फ्वं वइपिं दइ नि, इमिसं थें नयेमाः। आः व धइगु छु ले? बहनी चाहिँ कम नयेमाः धकाः धयातःगु ला। आः न्ह्यागु हे जूसां नकतिनि आः थ्व गाथा धया, अर्थ नं धया, आः उकिया बाखं, बाखं धाःगु खः कि छु खः थें नं जुइ, तर थुकिया बाखं एकदम कम, चिधं ला। आः व बाखं नं कना। आः थ्व गाथां झीत छु धायेत साउँ ले, झीत छु अर्थवत् यायेत साउँ ले धाइबलय् परिजीर्णमिदं रूपं ला, आः छु ले झीगु शरीर ला छु जुयावनी, जीर्ण जुयावनी ला। न्ह्यागु हे झीसं झीगु शरीरत न्ह्यागु हे, व छु धाइ, ध्यबा फुइकाः ला बांलाका तयेमाः, न्ह्यागु हे ध्यबा दयेमाः, न्ह्यागु हे सम्पत्ति दयेमाः, तर अय् दौपिनि नं शरीर छु जुयावनी ले? बिस्तारै जीर्ण जुयावनी। गुकथं ले धाइबलय् छगू स्वां दइ नि, छपिसं नं खनी, ढकमक्क फुले जुयाच्वंगु स्वां दइ। व गय् यानाः बिस्तारै बिस्तारै यानाः सुकुचिनावनी नि। सुकुचिना वना वना छु जुइ? सिनावनी व स्वां। अय् यानाः हे झीगु शरीर नं छु जुइ ले धाइबलय् बिस्तारै बिस्तारै झीगु शक्ति फुनावनी। ला बिस्तारै बिस्तारै झीगु आः व झीगु साइट, झीसं स्वइपति शक्ति गना वनाच्वनी। अय् यानाः बिस्तारै बिस्तारै चाहिँ झीगु शरीर नं छु ले धाइबलय् गय् यानाः स्वां सुकुचिना मदयावन, अय् यानाः हे मदयावनी। ला? अले अय् जुयाः चाहिँ झीसं न्ह्यागु हे झीसं शरीरत मेन्टेन याना तःसां व न्ह्याबलें न्ह्याबलें हे छगू हे कथं चाहिँ दयाच्वनी मखु धकाः भगवान बुद्धं नं कना बिज्यानातःगु दु। अय् जुयाः बौद्ध ग्रन्थय् छु उल्लेखित यानातःगु दु ले धाइबलय्, रूपं जीर्यति मच्चानं नामगोत्तं न जीर्यति धकाः उल्लेखित यानातःगु दु। आः थुकिया अर्थ छु ले धाइबलय् नकतिनि धया कि रूप ला जीर्ण जुयावनी। ला, आः थुके नं छु धयातःगु दु ले धाइबलय् छन्हु न छन्हु मनूपिनिगु रूप धइगु मदयावनी, जीर्ण जुयावनी। तर छु ल्यनाच्वनी ले धाइबलय् थःम्हस्यां कमय् यानातःगु नां व चाहिँ ल्यनाच्वनी हं। ला, आः नां ल्यनाच्वनी धइगु हानं छु ले धाइबलय्, आः जिगु नां चाहिँ आः बुद्धदत्त धाइबलय् आः बुद्धदत्त न्ह्याबलें दयाच्वनी धइगु मखु हानं। बांलाःगु ज्या यात ला तिनि झीगु नां चाहिँ न्ह्याबलें दयाच्वनी धकाः धयातःगु। आः थन जिं का पृथ्वीनारायण शाह सुसुनं स्यू धाल ला, मस्यूपिं सु दु ला? दु ला? मरु नि। आः छाय् लुमंका तयु ले झीसं? झीगु नेपाल ला युनिफाई याःम्ह खः नि, एकीकरण याःम्ह राजा खः नि। अय्‌जुयाः झीसं पृथ्वीनारायण शाह धाइबलय् झी स्यू नि। अथे यानाः भानुभक्त आचार्य धाल ला मस्यू ला? स्यू नि। का भानुभक्त आचार्य धाइम्ह सु ले धाइबलय् न्यने ला दक्वसिनं धाये फु नि। थ्व खः धकाः। छाय् लुमंका तयु ले? छ कन्ट्रिब्युसन दु नि। अय्‌जुयाः लुमंका तःगु जुल। तर आः नां कमय् यायेगु धकाः हानं निगू कथं याये फु। ला, छगू भिंगु कथं नं याये फु, छगू मभिंगु कथं नं याये फु। ला, निगू कथं याःसां नां ला दयाच्वनी। तर आः भिंगु कथं नां कमय् याःपिनिगुसा झीसं छु, अन शहीद गेट धकाः हे दय्‌कातःगु दु। ला, अय् यानाः लुमंका तइ। तर मभिं कथं झीसं नां कमय् यात ला नां ला सियाच्वनी। तर व गय् अवस्थाय् झीत लुमनी ले धाइबलय् जब जब झीगु व दइ नि मभिं मभिं अय् अय् खँ खी वइबलय् अले तिनि लुमनी। ला, आः छगू उदाहरण ब्यू खःसा, आः नकतिनि धया, पृथ्वीनारायण शाहया नां कया, भानुभक्त आचार्य धया नां कया, आः दक्वस्यां स्यू हे मनू जुयाः आः मुसु मुसु न्हिला हल। मखु ला? आः जि थन दु पाब्लो एस्कोबार धाल ला स्यू ला? दक्वस्यां सी हे मखु। आः गुलि जना स्यू पाब्लो एस्कोबार धाइम्ह सु धया? सी मखु नि। तर पाब्लो एस्कोबार धाइम्ह नं छु एकदम फेमस नां का, एकदम नां कमय् यानातःगु, तर गय् यानाः नां कमय् यात? मभिंगु कथं। आः थ्व पाब्लो एस्कोबार धाइम्ह सु ले धाइबलय् पहिला कोलम्बिया हे, कोलम्बिया नि, अन छम्ह ड्रग अय् डिल याइम्ह मनू। हानं ड्रग डिल याइम्ह मनू धयाः व चिचिधिपि थें व दइ नि, अय्‌पिं नं मखु हानं। एकदमै खतरायुम्ह का पाब्लो एस्कोबार धाइम्ह ला। आः भतिचा धायेगु खःसा थौं तक हे पाब्लो एस्कोबार धाइम्हसिया झीसं धाइ नि नेटवर्थ धया, आम्दानी गुलि उइके चाहिँ ध्यबा दु धया थौं तक हे धाये मफु, उलि दु। अय्‌जूसां नं झीसं 1980s या लास्ट लास्टय् अथे यानाः चाहिँ 1990s या न्ह्यःने न्ह्यःने ला एस्टिमेट यानाः जक उइके गुलि ध्यबा दु ले धाइबलय् 25 नासें अराउन्ड 25-30 बिलियन अमेरिकन डलर चाहिँ उइके दु का धया एस्टिमेट जक यानातःगु ला। अले 1989 य् अब रिचेस्ट पर्सन धया ला नां लिकाइ नि। 1989 य् लिकाःगु छगू म्यागजिनय् सेभेन्थ रिचेस्ट पर्सन धयाः नं नां वयाच्वंम्ह मनू खः ला। अथे यानाः आः न्हाचः धाइ नि, गुलि दु धयाः हे आः तक धाये मफु धयाः। आः छाय् ले धाइबलय् एक हप्ताय् हे गुलि आम्दानी, गुलि कमाइ याइ ले धाइबलय् 420 मिलियन डलर वं कमाइ याइ एक हप्ताय् जक ला। अब छु यानाः कमाइ याःगु ले? दान पुण्य यानाः ला कमाइ याःगु मखु, छु यानाः कमाइ याःगु ले? मब्यूगु ज्या यानाः कमाइ यानातःगु खनी। अय्‌जुयाः छु जुल ले? नां ला जाल, मला थथे यानातःगु धकाः ला धाल, तर लुमंका ला तइ मखु नि ला। अय्‌नं लुमंका तयेगु लागि छु याये माल ले धाइबलय् भिंगु ज्या यानाः नां कमाइ याये माल ला। छाय् ले धाइबलय् न्हाचः धाइगु कथं झीके न्ह्यागु हे सम्पत्ति दयेमा, न्ह्यागु हे न्ह्यागु हे दयेमा, दया ला च्वनी मखु नि, दया च्वनीगु छु ले? नां जक। अय्‌जुयाः चाहिँ रूपं दीरति मच्चानं धकाः भगवान बुद्धं कनाः बिज्यातःगु ला। अथे यानाः रोगनिद्धं पभंगुरं धकाः दु। थ्व धाइगु छु ले धाइबलय् न्हाचः धाइगु कथं झीत रोग लागे जुल धाःसा छु जुइ? एकदम फुर्तिलो जुइ ला? दःछे ज्वरो वल धयाः अब भेष भेष न्ह्यानाः का जि चाहिँ मर्निङ वाक वनी धयाः ब्वाँय् वनी ला? वनी मखु नि, छु जुइ? छथाय् अथे दइ नि, शरीर छु जुइ? दुर्बल जुयाः वनी ला। थुके धायेत सं छु ले? रोग लात धाःसा मनूपिनिगु शरीर धाइगु ब्रेक काइगु लागि एकदमै सजिलो हं ला। थुके धायेत सं तर छु ले धाइबलय् चाहिँ, छु धायेत सं, छु कनेत सं ले धाइबलय् चाहिँ, भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु आकार ला। छम्ह मनूके एकदम सौख्य सम्पन्न छम्ह मनू ला, एकदम हेल्दी हं, तर उइके चाहिँ धन सम्पत्ति छुं नं मरु हं ला। अय्‌म्ह मनू नं छु जुइ ले? खुसी खुसी जीवन बित्याये फु हं। छाय् ले धाइबलय् थःम्हेसिगु सौख्य एकदम ठीक का ला। अथे यानाः न्ह्यागु हे नां दयेमा, बल दयेमा, न्ह्यागु हे दयेमा ला, अय् दक्वं मनूपिन्त अवश्य नि नां म्वाः ला, माः नि, धन सम्पत्ति दक्वं माः। तर व दक्वं दय्‌का दय्‌काः नं सौख्य चाहिँ बांमलाः धाःसा छु जुइ? उकिया प्रयोजन दत ला? मरु नि। थन चाहिँ ओहो, जिके चाहिँ 25 करोड दु, 30 करोड दु धकाः चाहिँ थन ब्याङ्कय् दया दु धकाः ढुक्क दु, तर मनू चाहिँ हस्पिटलय् हं। छु असिं दत ला? मरु नि। मनय् छु दइ ले? शान्ति मन्त नि। दु धकाः जक मल नि, जि फु हे मफु, छु याये वा उके व ध्यबा? अय् जुइ नि। अय्‌जुयाः चाहिँ थन छु धायेत सं ले धाइबलय् सौख्य माः, ध्यबा जक सम्पत्ति जक दयाः मगाः। सौख्य नं छु ले उलि हे इम्पोर्टेन्ट मनूपिन्त ला। अय्‌जुयाः चाहिँ रोग छु ले लाके बी मते धकाः धाः। तर रोग लाके बी मते धकाः याना फु ला? मफु नि। पहिला पहिला जमानाय् उबलय् उबलय् डाक्टरपिं नं मरु, उलि बांबांलाः हस्पिटल नं मरु। अय्‌जुयाः छुं भति जुल ला छु जुइ ले? वनाः व छु धाइ, व तुफि दाया दाया छु छु याइ नि, फुफा याः वनी नि, असां नं निको जू, मखु ला? अब गय् यानाः निको जू ले? आः अय्‌यानाः वन ला निको जुइ ला? जुइ मखु नि। आः ला ठ्याक्क हस्पिटल छकः वन ला छु याइ? स्क्यान याइ, थ्व याइ, व याइ, का छन्त थ्व दु, व दु धाल ला मन झन हे छु जुल? ओहो, द ला थथे जुयाच्वंगु खनी धकाः धाइ। आः व पहिला पहिला कोलेस्ट्रोल धयाः स्यू ला सुनां? मस्यू नि। हार्ट एट्याक धयाः नं मस्यू। अय् छुं मतलबै मरु ला। तर असाना व अवस्थाय् व टाइमय् व अय्‌ना फाफु याना ला, अय् याःसां निक्वः ला जू नि रोग। अब गय् याना निक्वः जुल ले? थःम्हेसिगु छु मन बल्लाः जुयाः नि का, द चाहिँ आः थथे याना जि चाहिँ याना, आः जिगु रोग चाहिँ, छु धाइ, निक्वः जुयावनी धकाः अय् छगू मन बल्लात नि ला, अय्‌जुयाः निक्वः जुल नि। तर आः थन थौंकन्हय् छु ले का वासः नयेमाः धाल ला, आः न्ह्यागु नं ज्यू हे मखु। आः थ्व व रोग दु धाइबलय् मन छु जुल ले झन्, ओहो, द ला थथे लागे जुयाच्वंगु खनी, थथे वये धयाः झन् डिप्रेस जुइ नि मनूपिं। अले झन् झन् छु जुल ले, झन् झन् मफया वन ला। आः थन धायेत सं छु ले धाइबलय् रोग जुल का, ठीक हे जू। तर उइत छु याये माल झीसं, निक्वः नं याये ला माल नि। तर व निक्वः यायेगु लागि छु जुल ले? झीगु मन नं एकदम इम्पोर्टेन्ट, झीगु धारणा नं एकदम इम्पोर्टेन्ट। झीगु मन छु याये माल ले? एकदम स्ट्रङ याये माल ला। अले तिनि छु जुइ ले, रोग धइगु बिस्तारै मरयावनी ला, बिस्तारै फुनावनी। मखुसा झी हे आत्ते जुल छु जुइ, व रोग झन् झन् छु जुइ ले, झन् झन् प्रबल जुयावनी, पावरफुल जुयावनी ला। अय्‌जुयाः चाहिँ रोग लाकि बी मते धकाः थुके धयातःगु खःसा रोग आः मलाकेगु लागि आः छु यायेगु ले? स्यू ला झीसं? मस्यू नि। रोग ला न्ह्याम्हेसित नं लाः नि, मलाः ला? डाक्टर, अय् डाक्टरपिन्सं ला आः व रोगीपिन्त ला छु धाइ का, छन्त थ्व रोग दु, थ्व वासः न धकाः च्वयाबी नि ला। आः अय् च्वयाबीपिन्सं थःम्हेसित नं सियालाच्वनी का, द ला थ्व जुल, जि थ्व वासः नयेमाः धकाः। तर अय् जूसां नं डाक्टरपिन्त रोग मरु ला? दु नि। डाक्टरपिं मस्यू ला? स्यू नि। आः धाइबलय् छु ले? रोग धयाः धाइगु दक्वसित लाः नि ला। असां नं झीसं छु याये माल ले धाइबलय् फु तक झीसं चाहिँ रोग मलाके बियु ला। आः भगवान बुद्धं छु कना बिज्यातःगु ले धाइबलय् रोग ला नं वासः नयेगु सिन्याः नं रोग मलाके बी बांलाः नि धकाः चाहिँ कना बिज्यातःगु दु ला। अथे यानाः आः थन मरणतं हि जीवितं धकाः नं दु। आः थ्व धइगु छु ले? आः थ्व ला थन उपस्थित उपासक उपासिकापिं दक्वसिया स्यू जुइ थुकिया अर्थ ला। मरणतं हि जीवितं धकाः धाइबलय् जीवन धकाः धाइगु चाहिँ मृत्यु मरयावनी, फुयावनी हं ला। आः झी जन्म जुइ ला, जन्म जुयाः आः छु याये माःगु खः? ज्याखँ दक्वं याइ ला, नां दां कीर्ति दक्वं कमय् याइ। असां नं झी म्वानाच्वनी ला? म्वाना मच्वनी। छाय् ले धाइबलय् थ्व धइगु नेचर अफ लाइफ ला, चेन्ज जुया जुया वनी मनूपिं। न्ह्याबलें मचा ला जुयाच्वनी मखु, बिस्तार बिस्तारै तःधि जुया जुया बुरा जुया मरयावनी। आः मरयु अवस्थाय् नं व गय् यानाः मरयु ले? अथें ला मरइ मखु नि। छु जुइ ले झीगु थ्व शरीर दुने दःगु इन्जिन छु जुल ले आः? बिस्तारै मफया वन ला। आः 1 सेकेन्डय् थुलिचोटि मुटु धड्के जुइ धाःसा आः व अवस्थाय् वइबलय् उलि जुइ मखु। छाय् ले शरीर दुर्बल जुयावन नि। अय्‌नं बिस्तारै बिस्तारै मरयावनीगु खः नि ला। आः भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु आकारं थ्व संसारय् जन्म जुइ धुंकाः सुं नं मनूपिं धइपिं ल्यनाच्वनी मखु ला। लास्टय् वनाः छु जुइ ले, छन्हु न छन्हु मरया हे वनी धकाः कना बिज्यानातःगु दु। आः झीसं न्ह्यागु हे ध्यबा दयेमाः का, जिके ध्यबा दु, जि चाहिँ आः म्वाना, सुं नं म्वाइ मखु। आः थुकिया लागि छगू आः जिं भति लिटरेचरय् छगू बी, छगू धाये कनी ला। म्याकबथ धकाः दु प्ले, विलियम शेक्सपियरं च्वयातःगु म्याकबथ धकाः दु। आः उकी चाहिँ छु जुइ ले धाइबलय् म्याकबथ धाःम्ह चाहिँ मेन क्यारेक्टर, मेन पात्र जुल। पहिला चाहिँ व पात्र चाहिँ, व क्यारेक्टर चाहिँ राजाया एकदम प्रिय मनू। ला? प्रिय मनू, थः न्ह्यःने हे तयाः, न्ह्यागु हे, राज्य न्ह्यागु हे जूसां पहिला उइत धायेगु, अय् पोजिसनय् दुम्ह मनू। छन्हु चाहिँ युद्धय् वना वयाच्वंगु अवस्थाय् छु जुल ले धाइबलय् झीसं विचेस धाइ नि, छु धाइ नेपालीं? बोक्सी का न्ह्यागु जूसां ला। अय् स्वम्ह चाहिँ नापलाइ छु। नापलाये धुंकाः अब भविष्य धाइ। व मैक्बेथ धाइम्हस्यां भविष्य धाइ आः। व स्वम्हस्यां का छ चाहिँ लिपा वना थथे जुइ, छन्त चाहिँ थ्व टाइटल छगू दइ, छ चाहिँ लिपा वना राजा जुइ धाइ। अय् धाइबलय् छु मन फुरुंग जुल आः का, जि ला राजा जुइ जुल लिपा अन धकाः। युद्धय् वना वयाच्वंगु खँ ल्याहां वन, ल्याहां वना, युद्ध त्याना वःगु खः, त्याना वये धुंकाः छु, अन इमिसं धाःगु दु नि, छगू छन्त टाइटल नं दइ धयाः। अन वने धुंकाः युद्ध त्याना वःगु चाहिँ टाइटल छगू नं बिल। बी धुंकाः व ला अचम्म जुल। इमिसं छु धाः, व हे जुल, जि ला धात्थें राजा जुइ कि छु ले धाइ, अय् यानाः सोचे यात। ला, आः मनय् छु जुल ले, व वये धुंकल, राजा जुइ, राजा जुइ धकाः। राजा जुइत नं गय् यानाः राजा जुइ धकाः ला धाःगु मदु, राजा जुइ धकाः धाःगु खः। अले वनाः थः कलाःम्हय्सित कंबलय् थथे जुल, थथे जुल धयाः कंगु अवस्थाय् धाइ नि व छम्ह सक्सेसफुल मिजंम्हय्सिगु ल्यूने मिसाया ल्हाः दइ धयाः न्यनातःगु दु जुइ नि, ला? थन छु जुल ले, थः कलाःम्हय्सित कंबलय् का, आः व राजात स्यायेगु का धकाः प्लान दय्कल। सक्सेस दय्के माल, मला, का उइत स्यायेगु का धकाः प्लान दय्कल। दय्कूबलय् हानं व मैक्बेथ धाइम्ह गय् मनू ले धाइबलय् व मोरल भ्यालु धाइ स्यू छु वं। भिं यात ला भिं जुइ, मभिं यात ला मभिं जुइ धयाः स्यूम्ह हे मनू खः। अय्सां नं आः व मनय् छु वये धुंकल ले, राजा जुइमास्ति वये धुंकल नि, ला? अन थः कलाःम्हय्सित कंबलय् कलाःम्हय्सिनं छु यात का, न्ह्याथाय् यानाः उइत स्यानासा आः राजा जुइ। न्ह्याथाय् यानासा थः भाःतम्हय्सित आः राजा दय्के माल। आः प्लान दय्काः दक्वं यानाः राजात नं स्यानाबिल। ला? स्यानाः थः राजा जुल। राजा ला जुल। राजा जुइ धुंकाः वया मनय् छु दु ले धाइबलय्, झीसं धाइ नि, छगू गल्ती तपुया लागि मेगु, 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 मेगु याना वनेमाः धकाः। आः थन अय् जुइ। आः राजा स्यात। थः ला राजा जुल। राजा जुइ धुंकाः मनय् छु थःगु शंका दु ले, जिं थथे यानागु धयाः सुनानं सी ला, ला सुनानं खन ला धयाः व न्ह्याबलें मनय् वयाच्वनी छु। अले छम्ह उइ छम्ह एकदम मिलय् जुइम्ह पासा, उइत नं स्यानाबी राजा जुइगु लागि। उइत स्यानाः उइ परिवारपिन्त नं स्याइ ला, स्याये धुंकाः उइ काय् छम्ह चाहिँ बचे जुयाः, छु धाइ झीसं, देश बिस्युं वनी। देशं बिस्युं वनाः मेगु देशय् वनी। आः थन ला राजा जुइ धुंकल। राजा जुयाः अय्सां नं मन गुबलें नं शान्ति मजू। आः थः व कलाः दु नि, आः सक्सेस याःम्ह कलाः। कलाः नं छु जुल ले, मनय् न्ह्याबलें व अय् अय् हे शंका जक वयाः, का द छु जुइ ला, झीत छु जुइ ला धयाः। अय् यानाः बिस्तार बिस्तारै थः शरीर ला थः मेन्टल हेल्थ छु जुल ले धाइबलय् बिस्तार बिस्तार डाउन, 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 डाउन जुयाः लास्टय् मदया वन। आः कलाः दुसा ला का द ला थथे जुल, अय् जुल धयाः मन भति शान्ति याये फुगु खः, तर कलाः नं मरु आः। राजात झन छु जुल ले आः मनय् झन हे अब छगू छगू साउन्ड ताइगु छु। व वयाः सुनां छु धाःगु थें, छाय् धाःसा व राजा जुइगु लागि गुलि मनूपिं स्यात नि। थः एकदम मिलय् जूम्ह पासा हे स्यानाबिल ला। आः न्ह्याबलें यानाच्वंगु अवस्थाय् अन व छु धाइ, बोक्सी धाये नि। इमिसं चाहिँ छु धयातःगु दु ले धाइबलय्, छन्त सुनानं स्याये फइ मखु। आः व गन व महल दु, अन छगू तापाक्क जंगल छगू दु ला। अन जंगलया सिमा गुबलय् तक न्यासि वइ मखु छंगु खापा तक, उबलय् तक छन्त सुनानं स्याये फइ मखु धकाः धाइ। अय् यानाः धयातःसां मन ला शान्ति मरु। ला। अले अन बिस्युंवंम्ह पासाया काय् दु नि, काय् चाहिँ मेथाय् बिस्युं वनाः अन च्वंम्ह राजाम्हेसिके हेल्प फ्वनाः अन आर्मी छगू दय्‌की। आर्मी दय्‌काः आः थन वयाः चाहिँ थ्व म्याकबेथ धाइम्ह राजा दु नि, व नाप युद्ध याः वनेगु धकाः याना धाइ। ला धाइबलय् उबलय् ला व छु धाइ झीसं व खबरिया धाइ नि, चरपुरुष धाइ नि, अय्‌पिं दयाच्वनी नि। अले व मनू अय् चरपुरुष धाइम्हेसिया वयाः चाहिँ व म्याकबेथ धाइम्हेसिके थथे यानाः चाहिँ इमिसं प्लान दय्‌काच्वंगु खने। थन चाहिँ आः युद्ध याः वयेत सनाच्वंगु दु धकाः यानाः कंबलय् मेपिं राजा जूसा छु जुइ? ओहो का, तयार याये माल थ्व थ्व या धकाः धाइ नि। अब व राजाया मनय् छु दु ले? दः ला अय् धयातःगु दु। मला। छपिन्सं नं स्यू नि, जंगलय् व छु धाइ, सिमा, जंगलय् च्वंगु सिमा गुबलें न्यासि वइ ला? वइ मखु नि। अब व राजां छु सोचे, अय् धयातःगु दु, जुइ हे मफु खँ मला, गय् याना जुइ? द सुनानं स्याये फइ मखु धकाः अय् यानाः, अब धाइ नि ओभर कन्फिडेन्स धया, अय् जुयाच्वन। अनंनिसें व बिस्युंवंम्ह काय्, अले मेम्ह राजा दक्व प्लान प्लिन दय्‌काः वये धुंकल। वयाः अब जुन व जंगल धाःगु दु, अन चाहिँ गय् यानाः सुलाच्वन ले धाइबलय्, अथे च्वन ला खने दइ नि। मला, खने दइ नि। अय्‌जुयाः छु जुल ले धाइबलय् व सिमाया हाँगा हाँगा दइ नि। अय् चाहिँ छगू छगू न्ह्यःने थें यानाः तयाः थः मखंकेत यानाः सुलाच्वंगु जुल। सुलाच्वन, युद्ध जुइबलय् ला जुइ नि। मेन छम्ह व कमान्डर धाइ नि, का आक्रमण धाल ला तिनि ला नकु वनेगु खः। मखुसा ला सुलाच्वनेगु खः नि। सुलाच्वंगु अवस्थाय् का आः चाहिँ तयार जुल, आः चाहिँ का एट्याक याः वनेगु धयाः धाःबलय् छकलं तुं ब्वाँय् ला वये मजिल। मला, बचे बचे जुयाः वये माली। अले व ज्वनातःगु सिमाया व हाँगा चाहिँ ज्वनाः बिस्तारै बिस्तारै न्ह्यःने वल। ला वयाच्वंबलय् अन स्वयाच्वनीपिं ला दइ नि, स्वयाच्वंबलय् व खंम्ह मनूम्हेसिया चाहिँ ब्वाँय् वनाः राजाम्हेसित धाल, राजा, व जंगलय् दुगुपति व सिमा ला न्ह्यःने न्ह्यःने वयाच्वंगु दु, झीगु दरबारय् न्ह्यःने न्ह्यःने वयाच्वंगु दु धाइबलय् सुनां पत्याः याइ? पत्याः याइ ला याइ मखु नि। हे मखु खँ ल्हाये मते धाःबलय् छु लुमन ले धाइबलय् पहिला व धाःगुपति खँ लुमन। का मजिल धयाः स्वःबलय् छु खन ले धाइबलय् बिस्तारै व सिमा पिला बिस्तारै बिस्तारै न्ह्यःने न्ह्यःने वयाच्वंगु दु। ला? न्ह्यःने न्ह्यःने, न्ह्यःने न्ह्यःने वया, अब महलया न्ह्यःने न्ह्यःने वयाच्वंगु दु। वयाच्वंबलय् आः राजाया मन छु जुल ले, पहिला ला ओभर कन्फिडेन्स दु। सुनानं द ला छु याइ ले धकाः धाःगु। मला। अब खँ जुयाः छु जुल ले, मन एकदम दुर्बल जुल का। जि चाहिँ आः सी का थौं धकाः अय् यानाः धाःबलय् आः छु जुल ले धाइबलय् का। आः म्हाः धाःसां युद्ध ला याये माः हे माल, मला। आः व धइगु छु ले, छु संकेत ले धाइबलय् चाहिँ आः चाहिँ युद्ध जुइन धाःगु संकेत छगू नं खः ला। आः अय् यानाः न्ह्यःने वल, वये धुंकाः युद्ध नं जुल। युद्ध जूगु अवस्थाय् छु जुल ले, व म्याकबेथ धाइम्हस्यां छ्यं हे चां बिल। ला, स्याना बिल। आः थ्व जिं छाय् कनु, छाय् धयात सनु ले धाइबलय् न्ह्यागु हे पावर दयेमाल, न्ह्यागु न्ह्यागु हे दयेमाल। न्ह्याम्हेस्यां का छ ला थथे आयु दु, थथे धकाः न्ह्यागु हे धाः ले। तर च्वनाच्वने फु ला? फइ मखु नि। आः झीसं ल्हाः नं क्यनातःगु दु जुइ। व भविष्य का ल्हाः क्यं जि छंगु भविष्य धयाबी धया, व रेखा स्वयाः भविष्य धयाबी धया क्यना ला तःगु जुइ नि ला। का छंगु ला थ्व रेखा ठिक्क थाहां वनाच्वंगु खनी, छन्त ला कन्हय् वनाः थुलि थुलि सम्पत्ति दइ। का छंगु थ्व रेखा चाहिँ भति तापा खनी, छंगु ब्याहा चाहिँ भति लिपा हे जुइ खनी। अय् धाइ नि इमिसं। आः ल्हाः क्यनातःपिन्सं स्यू का मला। अय् धाइ नि। ला, तर व अय् यानाः धाःसां नं गुबलें नं का छंगु रेखा चाहिँ थथे जुयाच्वंगु दु, छ चाहिँ थुबलय् थुबलय् तक म्वानाच्वनी, मला, छंगु आयु चाहिँ थुलि थुलि दु धकाः धाइ ला? धाइ मखु नि। आः व ल्हाः क्यनाच्वंगु, आः जि छगू सजेसन जक का ला। आः सुनां उपासक उपासिकापिं ल्हाः क्यं वन ला, ला? आः धाइ नि, धाइबलय् व ल्हाः क्यनीम्हेस्यां व छंगु चाहिँ थथे धाइम्ह मनूम्हेसित तपाईँको भविष्य एकचोटि भन्नुस् त धकाः छकः न्यनादिसँ सा, धाइ ला धकाः। ला? आः धाइ जुइ, आः थथे खः, अय् खः धाइ खनी छाय् झीसं ला मस्यू। झीसं छगू हे खँ जक स्योर यानाः झीसं सीका कायेगु धाइगु छु, थ्व मृत्यु खः नि। ल तपाईं कहिले मर्नुहुन्छ एकचोटि भन्नुहोस् त धकाः न्यनादिसँ सा छु धाइ? धाये फइ मखु नि। अय्‌जुयाः ला भगवान बुद्ध कना बिज्याःगु। थ्व संसारय् न्ह्यागु हे थ्व व न्ह्यागु हे धाःसां मनू गुबलय् तक म्वानाच्वनी, व मनू गय् यानाः सी धकाः धाये मफु धकाः भगवान बुद्ध कना बिज्यानातःगु खः नि। ला? आयु गुलि तक दु ले धयाः सुनां धाये फु ला? धाये ला मफु नि। आः गुम्ह, छःपिन्सं नं न्यनातःगु दु जुइ। सु सु मनूपिं मचाबलय् हे मदया वन धाइ। सुम्ह मनू आः 20-30 वर्ष मदल धाइ। ला, गुम्ह मनूपिं का 120 म्वाल धाइ। ला? आः व धाइगु छु ले धाइबलय् थःम्हस्यां हयातःगु आयु अनुसार म्वानाच्वनीगु खः नि। ला? आः थन अर्नेस्ट हेमिङवे धयाः दु, छम्ह नोभलिस्ट, एकदमै वान अफ the popular धायेमाल का ला, फेमस नोभलिस्ट इङ्ग्लिस लिटरेचरय्। आः वय्‌कलं छु धयातःगु दु ले धाइबलय् चाहिँ मनूपिनिगु जीवन धइगु छगू हे कथं, छु धाइ, फुनावनी हं। फरक जुइ मखु, छगू हे कथं फुनावनी ला। तर छुकिं चाहिँ पाइ ले धाइबलय् चाहिँ व मनू गय् यानाः म्वाल धाइबलय् कसरी चाहिँ जियो धाइ नि, गय् यानाः चाहिँ म्वाल ला। अथे यानाः गय् यानाः म्वाल, अथे यानाः गय् यानाः सिनावन धाइ। व निगू खँ नं जक पाइ हं। मखुसा छु ले धाइबलय् दक्वस्यागु जीवन धइगु छगू हे कथं चाहिँ फुनावनी हं। आः खः कि मखु ला? व हे निगू, छु धाइ, पोइन्ट जक छुट्टै जुइ हं। मखुसा दक्वं वनाः छु जुइ, लास्टय् वनाः सिना हे वनी धकाः धयातःगु ला। आः थन शेक्सपियरया छगू पोइमया बारे नं मेन्सन याःगु खःसा, सेभेन स्टेजेस अफ म्यान धकाः छगू दु ला। व पोइमय् चाहिँ, व कविताय् चाहिँ शेक्सपियरं छु धयातःगु दु ले धाइबलय् मचा छम्ह मनूम्हय्‌सिगु जीवन धइगु सातवटा स्टेजय् चाहिँ झीसं विभाजित याये फु हं, डिभाइड याये फु हं। आः उके फर्स्ट वइपट्टि छु ले धाइबलय् मचा बुइ, फर्स्टय् ला। मचा बुइ, मचा बुइ धुंकाः छु जुइ? बिस्तार, आः न्यासि ला वने फइ मखु नि, छकलं त ब्वाँय् ला वने फइ मखु। व झीसं छु धाइ ले, व थथे यानाः क्रल याना वनी ला। अले बिस्तार हानं तःधि जुयाः छु जुइ, स्कुल वनीम्ह छम्ह मचा जुइ ला। अले छु जुइ, बिस्तार हानं कलेजय् वनी, ब्याहा याइ, अफिसय् वनी व धुंकाः ला। अय् यानाः बिस्तारै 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 वनाः सातौं स्टेजय् थ्यने धुंकाः छु जुइ ले धाइबलय् व मनू हानं बुढा हे जुइ हं, छु धाइ, मचा हे जुइ हं। छाय् ले धाइबलय् मचाबलय् छु जुइ? झीगु दिमागय् व कन्सियसनेस दइ मखु नि। व धइगु झीसं सोचे यायेगु शक्ति दइ मखु नि मचाबलय्। लास्टय् बुढा जुइ धुंकाः नं छु जुइ, अय् हे जुइ हं। झीसं व सोचे याये फइगु झीगु व शक्ति दक्वं मदया वनी हं ला। अले अय् जुया जुया लास्टय् छु जुइ ले धाइबलय् छगू ज्या मरुम्ह, ज्या मरु सिँ, उके चाहिँ परिवर्तन जुइ हं, सी थें जुइ हं झीगु शरीर धइगु। छाय् ले धाइबलय् सनी ला फइ मखु ला, छुं नं याये ला फइ मखु। आः सुनानं गन वनाः छता फ्यतुका बिल ला, अन हे च्वनाच्वने माली। छु नकल व हे नये माली ला। अले अय् यानाः बिस्तारै छु जुइ ले छगू, छु धाइ नेपालय्, व न्ह्यागु जूसां व पुलांपट्टि काठ दइ नि, व ला ज्यालके दइ मखु सिँ। भ्वागः सिँ। झीगु शरीर नं अय् जुया जुया लास्टय् चाहिँ गय् यानाः व छगू, व सिँ ला ज्यालके जुइ मखु, वांछ्वया छ्वइ नि। अय् यानाः झीगु शरीर नं बिस्तारै अय् जुया सिनावनी धकाः कना बिज्यानातःगु दु ला। आः न्ह्यागु हे जूसां विशेष यानाः थ्व गाथा, थ्व गाथाद्वारा चाहिँ झीत छु उपदेश, छु झीत चाहिँ अर्थवत् यात सं ले धाइबलय् चाहिँ झीगु शरीर धइगु न्ह्याबलें नं छगू कथं दयाच्वनी मखु। बिस्तारै जीर्ण जुयाः मरयावनी। अथे यानाः झीगु शरीर धइगु फुतले रोगं चाहिँ बचय् याना तयेमाः, छाय्धाःसा रोग लात धाःसा झीगु शरीर एकदम इजिली, एकदम इजिली ब्रेकेबल जुयावनी। अथे यानाः लास्टय् छु धयातःगु दु ले धाइबलय् जीवन धकाः धइगु अवसान जुइगु, समाप्त जुयावनी धइगु मृत्यु नाप हे खः धकाः थ्व गाथाद्वारा कनातःगु खःसा थौंया जिगु थ्व धर्मदेशना थन हे सिधयेका छ्वये। सकल उपासक उपासिकापिन्त भवतु सब्ब मङ्गलम्। वसपोल बुद्ध विहारया शिष्य भिक्षु आवसो बुद्धदत्तं थौं छलपोल छिकपिन्त सापारु सायाः खुन्हु झीसं नं थःथःपिनिगु जीवन अनित्य खः धइगु, मृत्यु छगू ध्रुव सत्य खः धइगु खँयात ध्वाथुइक छलपोल छिकपिन्त कनेगु कुतः याःगु हे जुल। थन हे सिधय्का छ्वये धकाः सिनं धय्कल। सु सु सिधल मस्यू। थ्व भाषा धकाः धइगु आः नकतिनि नकतिनि भाय् छ्यलेबलय् थथे हे जुइ। थथे धाःबलय् जितः लुमन, छकः लुम्बिनी थ्व कुलपुत्रपिं प्रव्रज्या च्वं ला, कम से कम नं आः 700-800 दु जुइमाः उबलय् छम्ह भन्ते नं नेपालीं बाखं कन। लास्टय् छु धाल, बाखं सिधल, ल अब म तपाईँहरू सबैलाई यहीँ सिध्याइदिन्छु धाल। का थन फुक्कं आः थनं तुं क्वचाय्का छ्वये धाःगु खः व ला। आः थुइकेगु धायेबलय् भति भति उखे थुखे जुइ, तर न्ह्यागुसां कुतः याःगु तसकं बांलाः जू। विशेषं थौं छलपोल छिकपिं सकसिनं स्यू साया सापारु। गुलिं गुलिं ला साया वनाच्वन जुइ। हानं साया वंपिं स्वः वने मानिपिं दनि जुइ थन। येँ येँयु तालं, ख्वपय् ख्वपय्यु तालं, पांगा किपुली मेयु तालं, झीपिं नं ताल तालय्‌पिं, अले जात्रा नं ताल तालय् हे जुइका। यलय् जक कन्हय् बरु मतया तालं न्ह्याइका। धायेबलय् थ्व फुक्कं आखिर लुमंकेगु धकाः धइगु मृत्युयात छगू ध्रुव सत्य कथं, जीवन्त कथं न्ह्याइगु थ्व जीवन न्ह्याबलें छगू हे धाः कथं न्ह्याइ मखु। तर गुबलें गुबलें छु जुइ, थःथःपिनिगु जीवनय् झीपिं गुबलय् अप्वः अट्याच जुइ, अप्वः आसक्त जुइ। अले सुं गुम्हं मन्त जक धइगु खःसां व मन्त धकाः भाःपी तकं फइ मखु। उकियात झीसं स्वीकार याये फुगु अवस्था तकं दइ मखु। वास्तवय् विक्रम सम्वत 1664 निसें, 1641 निसें 1664 तक राज्य याःम्ह व मल्ल जुजु कान्तिपुरया गुम्ह प्रताप मल्ल गुम्हसिया काय् भाजु राजकुमार चक्रवर्तेन्द्र मरुबलय् मां जुयाच्वंम्ह रानीयात सुनानं सम्झे बुझे याये मफु, शान्त दान्त याये मफुसेंलि का फुक्क हे छकः पिहां वयेमाल, सुइ सुइ छेँय् सीगु दु, इपिं पिहां वयेमाल धकाः व न्यायेकूगु जात्रा थौं गाई जात्रा धकाः साया वनेगु धकाः झीसं लुमंकाच्वनागु जुलसा, आः गुलि गुलिसिनं नं छु धाल, लिपा लिपा वनाः थ्व यमराज धकाः धइम्हय्‌सिया लुखालाखाय् दच्छि छकः जक चाइ हं। झी ला थन न्ह्याबलें चाःनि। बिचरा यमराजं दच्छि छकः जक चाय्‌केगु जुयाच्वन, अले सिनावंक्व धाक्व थ्यंकः ला वनेमाल, हला, वैतरणी थ्यंकः वनेत, अले साया वंपिं, साया छ्वःपिं सालिसे लिसें तुं अले खुरु खुरु दुहां वनीगु। हला, खुरु खुरु दुहां वंबलय् गबलें कुइँक धाय्‌क खापा ती माःगु, अब अथें तुं फसं नं खापा ती नि। अले उबलय् फसं खापा तीगु भचा बांलाक, ल्ह्वंलिपिं मदया वंपिं ला हानं दुहां वनेत थाकुइ नि खापा, हला। अय्‌जुयाः व वनीम्ह, व लिसें तुं वनीम्ह गुम्ह साधु, सायु न्यकुलिं च्वच्वं मखु ला, भगवां हे हाकनं खापा पुरा चाय्‌काबी, अय्‌नं दुहां वनीगु खःसा। आः थ्व फुक्कं छगू मान्यता का। थ्यनी मथ्यनी थ्व थःगु थासय् दु। तर विशेषं थ्व साया धकाः धायेसाथं, गाईजात्रा धकाः धायेसाथं छगू मनोरञ्जनात्मक रूपं, हला, व्यंग्यात्मक रूपं, पारिवारिक रूपं नं, सामाजिक रूपं नं, राजनीतिक रूपं नं, देश परिस्थिति, काल परिस्थिति, अझ थौंकन्हय् ला अन्तर्राष्ट्रिय व्यक्तित्वपिन्त नं, हला, गुगु छगू व्यंग्यात्मक रूपं छगू एलेगोरिक सटायर धकाः धाइगु अंग्रेजीया, झीसं साहित्य कथं धायेमाल का, हला। आः व अनुसारं वइच्वना गुलि गुलिसिनं ला सिद्धिनरसिंह मल्लयागु झीसं कात्तिक प्याखं धकाः दु नि, हला। उके यलय् बाथःया बाखं वइ का, हला। अले व गनं दुहां वन धकाः गुलि गुलिस्यां श्रीनिवास मल्लया पालय् जक दुहां वन धाइ। तर धायेत्यनागु छु, उकथं उकथं मदये धुंकूपिन्त न्ह्याबलें मदये जक माने का, मन्त मन्त धकाः एकदम चिनोम्ह खा थें तुं ज्वयाः छुं नं याये नं ममन्त, नये नं ममन्त धकाः उकथं जक च्वना मज्यू। हाकनं नं ल्याहां वने फय्केमाः, हाकनं थःथःगु ज्याय् झीपिं न्ह्याः वने फय्केमाः। मरुम्ह ला मदया वनी, हाकनं थः नं लुमंकु लुमंकुं मदया वनाः थ्व जीवन न्ह्याइ मखु। झीसं ला अझ मनयात बल्लाकाः न्ह्यायेमाः धइगु व मूल्य मान्यता भगवान बुद्धयागु शिक्षा खः। अय्‌जुयाः थौं सायायागु झीसं लुमंकेगु इलय् भगवान बुद्धं नं उगु इलय् साया ला छ्वःगु हे खः नि। लुमं ला छलपोलपिनि। भगवान बुद्धं उबलय् सुइत साया छ्वःगु? कृशा गौतमयात साया छ्वःगु नि, हला। गुम्ह कृशा गौतमया काय् मदयाः, हला, दुःख जूम्हय्‌सित का मन्त, थ्व मचायात न्ह्याथनासां म्वाके माल धकाः, छाय्‌कि उइत म्वाके फत कि उइत इज्जत प्रतिष्ठा फुक्कं दइ। अय्‌जुयाः उइत न्ह्याथनासां म्वाके माल धकाः जूम्ह उम्हसित तथागत शास्तां मेगु छुं मखु, छगू तू छपासः ज्वना वा। गुगु छेँय् व नं मसीनि, थ्व नं मसीनि, सुं छम्हं मसीनि धकाः छ्वःबलय् आखिर उइत तू छपासः मखु, बोरा का बोरा, गाडा का गाडा बीपिं ला ध्वदुल। तर न्यनेकने याइबलय् व पिखा लुकी वइम्हय्‌स्यां छु धाइ, उखुन्हुतिनि जिमि मां मन्त, उखुन्हुतिनि जिमि अबु मन्त, जिमि अजि मन्त, फलाना मन्त, ढिस्का मन्त, उखुन्हुतिनि नकतिनि बूम्ह मचा न्हय्‌न्हु दुबलय् मन्त थें धाइपिं जक नापलाःबलय् बल्ल वं सेल्फ रियलाइजेसन धकाः धाइ। थःथम्हं तुं वं आत्मसात याये फु व अवस्थां लिपा व गुम्ह साया वंम्ह कृशा गौतमी जीवन दर्शन वं प्राप्त यात। वइत हे तथागत शास्तां यो चे वस्स शतं जीवे अपस्सं अमतं पदं एकाहं जीवितं सेय्यो पस्सतो अमतं पदं धकाः वसपोलं गुगु उपदेश कना बिज्याःगु व प्रसंग झीसं धम्मपदय् सहस्रवर्गय् झीसं अध्ययन याये फुसा थन आवसो। भिक्षु बुद्धदत्तं थौं छलपोल छिकपिन्त परिजिन्नमिदं रूपं रोगनिड्ढं पभंगुरं धइगु गाथा थन प्रस्तुत याना। धम्मपदयागु जरा वर्गय् उल्लेख जुयाच्वंगु 148 ल्याःया जातक गुकिं झीत कनाच्वंगु सन्देश धकाः धइगु नं वास्तवय् झीगु जीवन, सुयागु नं जीवन न्ह्याक्व हे बांलाः धाःसां नं बांलाःगु रूप स्वरूप नं जीर्ण जुयावनी। बांलाःगु बांमलाना नं वने फु, बांमलाःगु बांलाना नं वने फु, तर फुक्क हे चेन्जिङ खः, परिवर्तनशील खः। अय्‌जुयाः थ्व जीवनय् व जू, थ्व जू, छु जू, छु जू जुइगु कथंयागु रोगं नं झीत त्वःती मखु। थ्व जीवन क्षणभंगुर खः। अले क्षणभंगुर जक मखु, थ्व जीवनयात झीसं छगू इलय् अथें नस्वाः वःपिं थें च्वंसा हाकनं गुगुं अज्याःगु ई दु, छकः पिहां वनेत छ्वाइँक छ्वाइँक मयाकं पिहां वने मफुपिं जुइ हं। हला, स्प्रे छकः मयाकं पिहां वने मफुपिं जुइ हं, तर स्प्रे या मया। गुलिं अज्याःगु स्प्रे दइ, छेँय् स्प्रे यात, च्वतय् मातनय् च्वनाः स्प्रे यात, क्वय् छ्यली थ्यंबलय् झ्वाइँक सिधल व स्प्रे दइ मखु। गुलिं आः थन तक थ्यंबलय् नं मगमग बास वइच्वंगु व स्प्रे नं दइ। अले ल्याहां वंबलय् नं वां दाःसां नं हाकनं मगमग बास वइच्वंगु अज्याःगु पर्फ्युम नं दु। तर न्ह्यागु हे पर्फ्युम धकाः धा, आखिर जीवन्त कथं झीसं बिचाः याःगु खःसा थ्व शरीर छगू ध्वगिना वनेगु खः। अय्‌जुयाः झीसं गुबलें गुबलें ज्ञानमाला हालीपिन्सं लुमंकू नि, छु स्वया ए वकलि जिगु ख्वाः छं, ध्वगिना वनीगु मखु ला थ्व देह धकाः धाइ नि। वास्तवय् थ्व जीवनयात झीसं थुइका वनेगु व कुतः छुगु कथं यायेगु खः धइगु खँ उत्तरा थेरीयात कंगु व उपदेशयात थौं मातृका, यानि कि छगू भूमिकाया रूपय् आउस भिक्षु बुद्धदत्तं गुगु थन छलपोल छिकपिन्त कन, लिसें लिसें जीवनय् रोग व्याधि ला वइ, सुइत मवइ। डाक्टरय् जूसां रोगं बचय् जुइ फइ मखु धयागु खँ नं वसपोलं थन कनसा, आखिर रोग लाग्नुभन्दा रोगको बाटो छेक्नु जाति धकाः स्वयं तथागतं नं हला, झीसं "Prevention is better than cure" धकाः थौंकन्हय् खुब चले जू नि। हला, उखान कथं वयात चाहिँ झीसं कःघायेगु खःसा न्हाचः छगू प्रसंग न्ह्यथने, न ला नये हो, तर व नये हो, सुथय् नयेबलय् लाखे राजा महाराजापिन्सं थें तुं याउँक ऐस आरामपूर्वक नइपिन्सं थें याउँक नयेमाः। अले न्हिनय् नयेगु ले? न्हिनय् नयेगु खःसा झीसं व न्हिनय् नयेगुपट्टि ज्यामितय्सं नः थें जक नयेमाः। हला। बहनी नयेगु ले? बहनी नयेगु धाःसा थौं नयाः हानं कन्हय् दइ ला मदइ ला धइथें तुं भतिचा जक नयेमाः धाःगु। आः थौंकन्हय्गु चिकित्सा शास्त्रं नं थ्व हे धाइ, कम से कम द्यने न्ह्यः 3-4 घण्टा न्ह्यः हे नयेमाः नि। मखुसा जां काइ लिपा अले झीपिं फुक्क थें तुं आः थन नं गंसिपिं स्वयाः अप्वः डांगला डांगलापिं हे दु नि। हला। थन पिने चाः वंबलय् नं जितः नं मतिइ वइकं एक्सरसाइज याः वंपिं खनी, अप्वः थ्व एक्रोबेटिक कथं एक्सरसाइज यानाच्वनीपिं खं थन, हला। झी भृकुटी मण्डपय् थय्क छकः निकः स्वयेगु। गंसिपिं छम्ह हे खनी मखु, हला। फुक्क फुक्क थ्व ल्वंकेत एक्सरसाइज याः वःगु खः ला, हला। फुक्कं ल्वंकेत। आः अन तिंतिं न्हुइ, प्याखं ल्हुइ, गंसि याये धकाः स्वइ। अले व सिधःलिसे छु याइ जुयाच्वन, अन होटलय् होटलय् फुक्कं छपुचः छपुचः मुनी। अले ला धुंकीगु, अले ध्यंकेगु धाइ ला छु धाइ अले। अले व नं नल, थ्व नं नल, व ला फुक्कं उकथं जक वनाच्वनीगु खः। तर आः थ्व आहार विहारयात नं झीसं छगू कथं स्वयेगु, थ्व थःगु थासय् दु। तर मुख्य खँ थन न्हाचः शेक्सपियरयागु म्याकबेथयागु प्रसंग नं न्ह्यब्वलसा जितः लुमं न्हाचः थन बुद्धदत्तं आः व नं छम्ह अंग्रेजी साहित्य ब्वनाच्वंगु जुयाः उकथं हे उदाहरणत बाखंत वइच्वनी। थ्व स्वाभाविक खः कि अर्नेस्ट हेमिङवे धकाः धाइम्ह छम्ह अमेरिकन नोभेलिस्ट, हला, तसकं सर्टगु चाहिँ नि थ्व बाखंया छम्ह राइटर नं खः, गुम्ह कि 1961 य् मरय् धुंकल। वं च्वःगु The Old Man and the Sea धकाः दु, हला। व धकाः धइगु व गु चाहिँ नि छगू झीसा नोभेल, झी उपन्यास, हला। व छगू तसकं न्ह्याइपुसे च्वंगु उपन्यास, गुकियात चाहिँ नि लिपा नोबेल पिस प्राइज तकं प्राप्त जूगु खः 1954 लय्। आः थ्व जितः नं लुमं, जि नं व टाइमय् छकः गु चाहिँ नि आः थ्व अंग्रेजी साहित्य छकः ब्वने धुनागु जुल का, हला। अय्जूबलय् उ इलय् नं मब्वसे मगाःगुपति व साहित्य, आः तक नं इमिगु पालय् नं ब्वने माःगुपति व साहित्य जुयाच्वन। तर थुकिं नं छगू कथं झीत जीवनय् थीथी कथंयागु गुगु, छगू धर्मं जक मखु, साहित्यं नं झीत प्रभावित यानाच्वंगु दइ धइगु खँ। आखिर मनूत न्ह्याम्ह न्ह्यागु कथं न्ह्या, अन्ततोगत्वा फुक्कसिगु जीवन सिंग्वः थें जुइगु खः। सिंग्वः थें, सिंग्वःयात नं चुइके यंकल कि वं काये ला, थ्वं काये ला, सुनां काइ, सुनानं काइगु अवस्था मरु। तर अय्सां नं मनूतय्सं थुकियात अझ नं चाय्के फुगु अवस्था मदु। थुकियात झीसं थुइकेमाः। म्हिगः तिनि नं छगू भाइरल जुयाच्वन, टेलिभिजनया छगू स्क्रिनय् जिं खनाच्वनागु खः कि अन सिथं यंकाः पशुपति अन छ्वय्कूपिनिगु लास पुरा जलय् जुइ मखुनि। हानं उकियात नं धिक्का धिक्का व क्वँय् जक अलग यानाः ला जक छुतय् यानाः यंकाः लाखा हानं व्यापार यानाच्वन धइगु म्हिगः समाचार वइच्वन हं। थ्व न्यनाबलय् जितः तसकं इन्ट्रेस्टिङ कथं जिं स्वयाच्वना, आः छु धाइ, आः छु धाइ, आः छु धाइ, बाखंकन्त मसला दइ, मसला दइ धकाः नं स्वयाच्वनागु का वास्तवय्, हला। तर जिं धायेत्यनागु छु लय् धइगु अवस्थाय् छगू कथं झीसं जीवनयात अनित्यता धकाः लुमंका च्वनेमाः धकाः कनाच्वनेगु, न्यनाच्वनेगु। हानं छगू पक्षं छु यानाच्वनी, उकियात हाकनं थथःपिनिगु, हला, उकियात चाहिँ नि युज मखु, मिसयुज यायेगु कथं वनेत नं सु ग्याः धकाः। अय्जुयाः झीसं थुइके माःगु छु लय् धइगु अवस्था, आखिर झीपिं व जुइ, थ्व जुइ, ग्यानाः जक मखु, आखिर जीवन ग्याःसां नं मग्याःसां नं फुक्कस्यां जीवन थ्व ध्रुवं मे मरणं अध्रुवं मे जीवितं खः कि जीवन सुयागु नं निश्चित मरु, अनिश्चित खः। अनिश्चित जीवनय् छगुयां छगू जक सुनिश्चित धकाः धइगु मृत्यु खः। गुगु मृत्युं न जितः त्वःती, न छिकपिन्त त्वःती, सुइतं त्वःती मखु। तर मृत्युं ल्यू धाःसा हाकनं नकतिनि धइथें तुं गुलिगुलिस्यां छु जुइ, का मन्त ला, का थ्व या, आः व या, गुबलें गुबलें छु जुइ, छिमि बाया, छिमि मांया थ्व थ्व यः, थ्व फुक्कं छज्वलं दान ब्यु, उं थुं धाइ। द लुमंसे वल, हला, छम्हेस्यां छु धाल, का थ्व दान ब्यु, लाकां दान बियल। लाकां दान ब्यूबलय् व दान काइम्हेस्यां छु धाल, फलानाम्ह ढिस्काम्ह छाय् धायेमाः, जिं काःसा जिं हे धयागु जुइ, छिकपिन्सं काःसा छिकपिन्सं धाःगु जुइ, सुनां काः वं धाःगु जुल का। छु धाल, थ्व लाकां साइज ला मिले मजूनि धाल। अले लाकां साइज मिले मजूनि धकाः धाःबलय् छु धकाः लिसः बिल? जिमि बाःया लाकां साइज हे थ्व। जिमि बाःनं छु छु न्ह्याइ उं थुं बीमाः धइगु मखु ला? धाःथें तुं गुबलें गुबलें थज्याःगु हविगत परिस्थिति नं खनी। गुबलें गुबलें जिपिं नं गनं भोजन इत्यादि वंबलय् जिमि बाःया तसकं यः, भोजन यायेबलय् छकः कोकाकोला त्वना बिज्याहुँ ले भन्ते धाइपिं नं दु। का छलपोलपिनि बाः हे यः खःसा जिमिसं त्वनाबी, च्वय् च्वंम्हेस्यां त्वने खंसा जिमिसं नं त्वने खन, का ठीक हे जू धायेमाः। अज्याःगु अवस्था नं दइच्वनी यः। हला। धायेबलय् न्ह्याम्हेसिनं न्ह्यागु कथं खँ ल्हाःसां आखिर थन झीसं थुइके माःगु व सत्य धकाः धइगु मृत्यु ध्रुव सत्य खः। गुगु मृत्यु ध्रुव सत्ययात भाःपिनां झीपिं न्ह्यायेफु अवस्था दल धइगु खःसा झीपिं नं जीवनयात न्ह्याकाच्वनेगु इलय् न्ह्यागु हे थथ्याः क्वथ्याः जूसां नं अन धैर्यतापूर्वक, अन क्षमाशील जुयाः, अन जीवनयात थुइका वने फुपिं जुइ। थुकथं छलपोल छिकपिं झीपिं सकलें सकलें जीवनयात थुइका वने फु व अवस्था दयेमाः धइगु मूल्य मान्यतायात कःघानाः थौं उपदेश कना बिज्याःम्ह भिक्षु आवुसो बुद्धदत्तयात नं साधुवाद देछासें वसपोलयापाखें नं शासनिक, बुद्ध शासनिक ज्या थुकथं तनन्तं निरन्तर रूपं न्ह्यानातुं च्वनेमा। लिसें लिसें वसपोलयात नं आयु आरोग्य कामना सहित झी बुद्ध विहार परिवारपाखें सकसिनं वसपोलयात साधुकार बी। साधु, साधु, साधु। आः झीगु ज्याझ्वः कथं धर्मदेशना याना बिज्याःम्ह आवुसो भिक्षु बुद्धदत्तयात धर्म पुजा लःल्हायेगु ज्याझ्वः खः। आः छसें कथं झासँ बिज्याहुँ, जिं नां कया हये। आचार्य भिक्षु कुमार काश्यप महास्थविरया स्मृतिस सुनकेशरी श्रेष्ठ। साधु, साधु। अथें तुं सिद्धिराज व देव शोभा बज्राचार्य, बागबजार। साधु, साधु, साधु। साधु, साधु। विजय रोशना तुलाधर, लाजिम्पाट। दिव्यलक्ष्मी शाक्य, धोबीधारा। अनिता, शर्मिला बज्राचार्य, चिकंमुगल। अनिता कन्दुकार, नयाँ बजार। दानकेशरी शाक्य, कहाचल। अथें तुं विमला, का विमला बज्राचार्य। थन जिके नां दु अनुसारं जिं कयानि हयाच्वना। विमला बज्राचार्य, अथें तुं सुरेन्द्र काजी शाक्य, शर्मिला शाक्य, दिदी नां छु जुल? उखे दिदी। थन नकतिनि वःगु जुल का। लक्ष्मी शाक्य, अथें तुं कमला शाक्य, अले आद्या आकृति आरव आकृत, बेंगलोर। अथें तुं हितलक्ष्मी कंसाकार, पुतली सडक। हितलक्ष्मी कंसाकार, पुतली सडक। साधु, साधु, साधु। आः गुलिं नां नकतिनि नकतिनि जक थ्यंगु जुयाः नं जितः नं भचा अलमल जूगु जक खः। हजुर? का न्हाचः नां कयागु खः ला। का सुशीला बज्राचार्य, रोशनी श्रेष्ठ। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयुरारोग्यसम्पत्ति सग्गसम्पत्तिमेव च अथो निब्बाणसम्पत्ति इमिना ते समिज्झतु। साधु, साधु, साधु। का आः बिस्तारं यथाश्रद्धा दान यानादीपिं झासँ बिज्याहुँ। अले जलपान याना हे जक झासँ बिज्याहुँ।